जीव एकाम्र कानन सेठारे पंडित राजा शिरण्य सेन रे पुत्र पाई आरे पुत्र पाई कालिका चरण नीति पूजा करू आई रे पूजीब ईश्वर पार्वती लभिकी ऋषि को देखा करुथिब नीति रे तांक बोल आरे तांक बोल मानुथिबु गीते कहे श्रीचंद्र से थर रे पूजीबी प्रभु से हर पार्वती महाप्रभु से हर पार्वती न जाने किछि मोहि मूल मंदमती प्रभु नाम न जानाई महाप्रभु नाम न जानाई केउं स्थाने बसिबा पूजिबी गोसाई चरण पक्षी धरा जाति महाप्रभु पक्षी धरा जाति नाही कुल गोत्र मोर नाही बंधु ज्ञाति महाप्रभु गोड़ को शंकरी शुणी हसी गोरो तांको कहती रे भाई बाबा चढ़िया मु तो किसी मूल मंत्र बतई दूची कहतु गुरुदेव अरे बाबा रे सुन विषम गंठी बाबा रे अरे धन लोड़ा नहीं लोड़ा मालती बाबा रे सुन विषम गंठी
चढ़ेया से प्रभुंकर रूप सीना मंद हेले महिमा हेउची बड़ गुरुदेव अरे रूप सीना मंद महिमा बड़ फल पाए जार भक्ति दूर बाबा रे चूड़ विषम गंठी बाबा से प्रभु आगे जाति बछा बछी नहीं गुरुदेव अरे जाति बछा बछी नहीं से थार नमा सुफल पांति नर बाबा रे चूण विषम गंठी बाबा को पचारी बाबा करुथी बुहर पार्वती सेवा बाबा रे चूण विषम गंठी बाबा अरे मूल मंत्र तते देउची कही गीतरे चंद्रशेखर भणई बाबा रे चूण विषम गंठी बाबा चढ़ेया मुझे किसी मूल मंत्र बतई दे कहतु गुरुदेव श्री श्री चंद्रशेखर देव मणिमासी शिवामय चंद्रचूड़ पार्वती संग कला रुद्रमणि भजे यही मंत्र जप कले तो कौन सी विपद आसब नहीं बाबा हाँ गुरुदेव यही मंत्र मु जप करी गुरुदेव बाबा चढ़ेया तू पक्षी धरिया घोर अरण्य को बाहर बाबा हाँ गुरुदेव बाबा चढ़ेया तू मोर गोटे कथा मानिबू बाबा कहतु गुरुदेव मु मानिबी आपन कथा ना ना बाबा कहीं तो पर मोर विश्वास है गुरुदेव तू मो आगे 3 बार सत्य करी कह बाबा मु जहा कहबी मो कथा तू मानिबू मु 3 बार सत्य करी कहूची गुरुदेव आपण जहा कहबे मु सब कथा मानिबी गुरुदेव बाबा चढ़ेया तू सब वन को पक्षी धरिया पाई जीवु किंतु पार्वती वन को केबे हेले पक्षी शिकार करिया पाई जीवु नाही बाबा काहे की गुरुदेव बाबा चढ़ेया पार्वती वन हेउची शिव पार्वती प्रिय वन शिव पार्वती प्रिय पक्षी मयूर चंद्रिका से वन में बसवास कर आज जाके से वन को कौन सी पुरुष पक्षी धरिया जाई नाहंती सेठी पक्षी धरिया गले तोते बहुत विपत्ति घटी पारे बाबा चढ़ेया से मुझे मना करुच्ची बाबा पार्वती वन को केबे हेले पक्षी शिकार करने जीवु ना ना गुरुदेव मु पार्वती वन को केबे भी पक्षी धरिबा पई जीवि नाही गुरुदेव मु ताले आसुची बाबा आसंतु गुरुदेव बेपार करियो कौन पे घुमो तो ए बड़ा
টানা ঝালমুড়ি বিকি আইলো এଠି কম বইছ এ ରଜାଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଗାଁରେ ଖଡ଼ ଖଡ଼ କରିବୁନି ଯୋଉ ଦୁର୍ବଳ ଭଳିଆ ଖାଲି ହଉନୁ ବାବା ଟେକିକି ନେଇକି ଘରେ ଛାଡ଼ିଦେବି ହଁ ତା ଦୁଆରେ ନାଚ ହଉଛି ଜାଣିଛୁଟି ଗୁଣ୍ଡ କରିଦେବି ବା ଯାଉନ ଘରେ ଶୋଇବ ଶୋଇବନି ତମେ ମାନେ ବଇଛ କେନା ଘରେ ଶୋଇକି ଗ୍ରୁପ ଚିନ୍ତା କରନ୍ତ ଦୁଆରେ ବସିକି ଗ୍ରୁପ ଚିନ୍ତା କରିବ ହସିଲ ହସନି ମୁଁ ଛଡ଼େଇ ଦେଇ କନା କପଡ଼ା ଛାଡ଼ ମୋର କଣ ମିଳୁଛି ମୁଁ ଗାଁ ଟିକେ ଲଗିକି ଆସେ ମତେ ହୁକୁମ ଅଛି ଦେବି ପହରା ହୋଇକମ ହୁକୁମ ଅଛି ଦେବି ପହରା ମତେ ହୁକୁମ ଅଛି ଦେବି ପହରା ଜମା ମାନୁନି ଯାଇକି ଆମ ପାଳ ଗଦା ଉପରେ ସୁ କରିଦେଇଛି ଟାଇମ୍ ମିଳୁନି ଏ ବା ଚୌକିଆ ମୁଁ ଛାଡ଼ିବିନି ପୁଅ ଆମେ ଯିବୁ ଯା ଘରକୁ ଯା ଶୋଇବୁ ଯା ଏ ପବନ ବାଜୁ ଦେଖେ ଆସୁଛି ମୁଁ ଚୌକିଆ ଆସୁଛି ମୁଁ ଚୌକିଆ ଚାକିରି ନୂଆ ପରା ଦିଆ ଗୋଇଠା ଦିଆ ବାଇକ ଦିଆ ଗଲି ନମଲି ହେଲେଣି ମହତ ସାର ମତେ ହୁକୁମ ଅଛି ଦେବି କଣ କରିବା କହିଲ ଖାଲି କୁତୁ କୁତୁ ହନି ତମେ ପିଲା ମୋବାଇଲ କେହି ଧରିବନି ହଁ ମୁଁ ଜମି ବାଡ଼ି ବିକି ଦେଇଛି ଖେଳି ଖେଳିକା ଷଷ୍ଠରୁ ପୁରା ନଷ୍ଟ ହଁ କେବେ ଧରିବନି ସେ ଭୁଲ କରିବନି କଣ ହେଇଛି ଜାଣିଛ ଜମି ବାଡ଼ି ବିକି ଦେଇଛି ଜାଣିଛ ମୋର ନାହିଁ ଜମି ବାଡ଼ି ଖଣ୍ଡ ମୋର ନାହିଁ ଜମି ବାଡ଼ି ଖଣ୍ଡ କରମ ମନ୍ଦ ନାହିଁ ପସନ୍ଦ ବାପା ନନ୍ଦ ନାହିଁ ରେ ଭାଇ ରେ ପିଲା ହେଲେ ଦରମରା ମତେ ହୁକୁମ ଅଛି ଦେବି ଷଢ଼ଟା ଶୋଇଛି କଣ କରିବ ଚାକିରି ତ ସେଇଆ ରାତି ଯାକ ଶୋଉନି ହଁ ତପନ ଘୁମ ଘୁମା ଘୁମି ନାହିଁ ମୋ ସାଙ୍ଗରେ ବୁଲିବ ଦି ଚାଲ ଷଣ୍ଢ ଦେଖିବ ବାସ୍ତି ବାଲା ହୁସିୟାର ହୋ ବାସ୍ତି ବାଲା ହୁସିୟାର ହୋ ଘରକୁ ଧର ରାତି ଅଧର ଜବତ କର ବୁଲିବି ଚାଲିବି ଏବେ ହୁକୁମ ଅଛି ଦେବି ପହରା କୁଆଡ଼ୁ ଯୋଡ଼େ ଆଇଛନ୍ତି ବୋପା ମା ପକ୍ଷୀ ଡାଳ ସବୁ ପେଛି ପେଚିକା
किए गिरे ए कार पड़ना साई रे तू किए गिरे पइजु मु चढ़े वीर छोड़ मुंड खराब हो गला अरे चढ़िया को चाहे चौकिया कहो किया से तू बगे कहो अरे केउठार घर खंट की तू ना ना मु चोर नुह आसी मते चिन्हा दियो आसी मते चिन्हा दियो आसी मते चिन्हा दियो आसी मते चिन्हा कर्णाटक देश रे घर मोर भाई चढ़े अटे जाति रे आउ गुरु आज्ञा पाई तीर्थ को आसीछि भेटिली तते रात्र रे भेटिली तते रात्र रे भेटिली तते रात्र रे भेटिली तते रात्र रे मते मारो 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 काय मारो ए जो देसी कुकुरटा बुलुथिला चोबेई देछु मु तो पागल कहा गोटे स्त्री धरी बळे आइछु कहछु मु गुरुंगा मुंड खराब कर टिक ए ए ए बा को मुंड खराब अछि ना दोसजी तू जदी गुरु को आज्ञा पाई की तीर्थ को आइछु ये किए गिरप से मो भारीजा भारीजा हाँ। अरे कहारो नारी घनी पड़ाउछु मिथ्या कहू की ना मु मिछ अरे कहूनी चौकिया मुई छाड़ी देबी नहीं नेबी राजा कोठाई की नेबी राजा कोठाई की नेबी राजा कोठाई की नेबी राजा कोठाई ए मोर भारीजा संगतरे अछि तही कि नाही मो डर आउ राजा संगे देखा हेबाकू आसीछि भल हेला देखा कर भल हेला देखा कर भल हेला देखा कर भल हेला देखा कर तू ताले राजांग सहित देखा करिया कोइ हाँ भल कथा ए सुन चढ़िया हाँ मु जहा कहबी आनी पाइले तू राजांग सहित देखा ही पारियो ताले कह तोर कौन दरकार ताले ठीक अछि कहूछु सुन हाँ अच्छा तोर देखा होई पारिबो की मौर चंद्रिका आनी आ तही रे राजन करिवे पूजन श्री विमला ठाकुराणी श्री विमला ठाकुराणी श्री विमला ठाकुराणी श्री विमला ठाकुराणी तोर बोल करी जीवी मु बनकू थाऊ ए कुटीर केसी ଆଉ ସେ ତତେ ଲାଗିଲା ଯାଉଛି ମୁଁ ଭଲ ଶ୍ରୀ ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ଭାସି ଶ୍ରୀ ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ଭାସି ଶ୍ରୀ ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ଭାସି ଶ୍ରୀ ଚନ୍ଦ୍ରଶେଖର ଭାସି ए बा चढ़िया काई तो मोर संदेह दूर जाउनी बा କାହିଁକି ना टिके टिके आहुरी संदेह अछि तू यदि प्रकृतरे चढ़िया वीर मु जहा कहबी ता प्रश्नर उत्तर देई परिबु ହଁ हां ହଁ ए नळ अठा काटी आउ झुल देला किए କହିବାକୁ ପଡିବ ହଁ। ତାହେଲେ କହୁଛି ଶୁଣ ହଁ। ନଳ ଦେଲେ ନାରାୟଣ ଅଠା କାଟି ଦେଲେ ପାର୍ବତୀ ଜଣ ଆଉ ଝୁଲ ଦେଲେ ତ୍ରିଲୋଚନ ଝୁଲ ଦେଲେ ତ୍ରିଲୋଚନ ଝୁଲ ଦେଲେ ତ୍ରିଲୋଚନ
ଆମର ଚୌକିଆ ରୋଲରେ ମୁଗ୍ଧ ହୋଇ ବେଣୁ ଭାଇନା 20 ଟଙ୍କା ଭାରତୀୟ ମୁଦ୍ରା ପୁରସ୍କୃତ କରିଛନ୍ତି। ସେ ମହାଶଙ୍କର ଦଣ୍ଡ ଠାକୁର ମଙ୍ଗଳ ବିଧାୟ କରନ୍ତୁ। ଜୟ କଳା। ସ୍ୱାମୀ ତମେ ଯଦି ବନକୁ ଯିବ ତାହେଲେ ମୁଁ ତମ ସାଥିରେ ଯିବି ସ୍ୱାମୀ। ନା ପ୍ରିୟ, ତମେ ମୋ ସଙ୍ଗରେ ବନକୁ ଗଲେ ବହୁତ ବିପଦ ଘଟିପାରେ। କି ବିପଦ ଘଟିପାରେ ସ୍ୱାମୀ? ତାହେଲେ ମୁଁ କହୁଛି ଶୁଣ। ତାହେଲେ କୁହ ସ୍ୱାମୀ। ଶୁଣ ରେ ରମଣୀ ମଣି ରାମାୟଣ ଗ୍ରନ୍ଥ ବାଣୀ, ସଙ୍ଗେ ନେଲେ ରାମ ରାଣୀ ରମଣୀ ମଣି ରେ। କହୁଛି ଶୁଣ। ରାବଣ ନେଲା ଚୋରାଇ କନକ ମୃଗ ଦେଖାଇ, କେତେ କଷ୍ଟେ ରଘୁସାଇ ଅଛନ୍ତି ଚାହିଁରେ। ତାପରେ କଣ ହେଲା ସ୍ୱାମୀ? ଏକ ହନୁମନ୍ତ ବୀର ଲଙ୍ଘି ଶପଥ ସାଗର, ପୋଡ଼ି କଲା ଚାର ଖାର ଲଙ୍କା ନଗରରେ। ତାପରେ କଣ ହେଲା ସ୍ୱାମୀ? ଏକ ଭୀମସେନ ଗଦା କୁରୁକ୍ଷେତ୍ର କଲା ପଦା, ଏକ ଅର୍ଜୁନ ଯୋଦ୍ଧା ମୁଦୀପ ସିଧାରେ। ତାପରେ କଣ ହେଲା ସ୍ୱାମୀ? ଏକ ନ ଭାବରେ ମତେ କ୍ଷତ୍ରୀ ଭୀମ କର୍ମ ପଥେ, ଭୁଲି ପାରେ ନିଶାରତେ ବିନ୍ଧ ପର୍ବତରେ। ତାପରେ କଣ ହେଲା ସ୍ୱାମୀ? ଏକ ମୁନି ବ୍ୟାସ ଜାତି ବେଦ ବାରିଧି କି ମନ୍ତି, ଭାବରସ ଦେଲେ ଗୁନ୍ଥି ସଜାଡ଼ି ପଥିରେ। ତାପରେ କଣ ହେଲା ସ୍ୱାମୀ? ଏକ ନ ଭାବରେ ସଖୀ ଯାଅ ତୁମେ ପକ୍ଷୀ ବିକି, ମୋ ଲାଗି ନ ହୁଅ ଦୁଃଖୀ ଚନ୍ଦ୍ରମା ମୁଖୀରେ। ଶୁଣିଲ ତ ପ୍ରିୟ, ମୋ ସାଙ୍ଗରେ ବନକୁ ଗଲେ ଏହିପରି ବିପଦ ଘଟିପାରେ। କେତେ ଦିନ ଆସିବହି ପ୍ରାଣ ବାନ୍ଧବ, କେତେ ଦିନ ଆସିବହି। দণ্ডে না দেখিলি ধন, দণ্ডে না দেখিলি ধন, না রে। জীব
ଅପେକ୍ଷା କରିଲୋ ସନ୍ଧ୍ୟାକୁ ଆସିବି ଫେରି। ସନ୍ଧ୍ୟାକୁ ଆସିବି ଫେରି ପ୍ରାଣବା ଭାବିଲୋ ସନ୍ଧ୍ୟାକୁ ଆସିବି ଫେରି। ଦିନି ଆସିବହି ପ୍ରାଣବା